तो आज तो बेस स्पेशल हो गया जे आम भी एकदम नतून जगह दी जाए से पिमला ला जे पिमला पर आरो खाले ओ ओ खाले जगह दे मैरिज पार्टी ये जब हो जाए से इधर बात खाओले रेडी सभी खान सखी गेट दे बजे सभी ब्रेस कर दिन तो सर तो ऊपर ऊपर तो इन हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय न्यू अनदर व्लॉग सो सब बन गया मैं नतुन व्लॉग तो वेलकम कर आज तो बेस स्पेशल हो गया जे आम भी एकदम नतुन जगह दी जाए तो कि स्पेशल आज बोले तो आज तो मोखला बस्ती मानु एक छोकरा तहन पार्टी दी आसे मेरेज पार्टी दी आसे मेरेज ला पार्टी ना दी आसे तो ताती जाए से बस्ती तो बेस दूर दी आसे ओ व्यू तो बस्ती ना ओ तो बिमला सखी खान भर फल जाए से तो ताते जाओ लैसे आज इतना व्लॉग नहीं ना अपने के दिखाओ लैसे तो अपने खान भी वीडियो स्किप न करो एकदम लास्ट तक चाहिए भी ताते पर आरो ट्रेन स्टेशन नतुन खोला भी अपने खान के दिखाओ लोग कोशिश करो पार्शे को ले तो ठीक है वीडियो तो शुरू कर लो इतना ठीक जाए से तो आज तो मोहल्ला पास्टरला गाड़ी पर जाओ लैसे तला गाड़ी पर तो लैसे तहन रास्ता पर रुके से जाओ लैसे ये मैं ठीक इधर से ग्रेट स्पोर्ट गेट पर लैसे मकान लगा हुआ ना तो सही था कि भी तहन तो ग्रीन पार्क पर मैं गिर के से कुछ है तो मैं भी ये पर आरो वो तो दूर लगी वो तो दूर ठीक है ना जाओ लगी मतलब गाड़ी तो बाइक तो अदर रास्ते पे रही दिशे बाइक लेके ना जाओ लेके दिशे तो एक खंडा अदला रास्ता से ना मामूली दूर आसने तो ये तो बाइक तो तो दूर से जाओ ना वो ये ना जाओ बस मार दिया रो बिशी दिन चीजे ऑटो दे उठिया से दे ऑटो दे नोटा तो बिशी सालों इसे आज जैसे इतिहास पास माल ग्रीन पार्क जाए सिंधी जाओ तत्ते मौत के रुके से मोहल्ला बस्तीला पसर खान ना तत्ते रुके से पसरला गड़बड़ जाओ ले से तो सही सा वो आएगी ना पिमला ला जाए सिंधी जी सारे पिमला पर आरो खाले ओ ओपो खाले जाओ दे गरी कपल हाँ वाटर मिलन तो सही है मन मचा रहा है ये अरे ये जब आधा खंडा जिन्हें तो जवाब लगी हो यू तो बस्ती जवाब लेना ये तो पिमला हम खाना है कि ना पिमला पहुंचे जैसे जैसे ये खंडा जैसे वो पिमला लग गेट अरे ऊपर जवाब लगी हुई ना वो इन तो अरे जाके ना मोहन स्पॉट पहुंचा आप जैसे कंटिन्यू करो अपने खंडे स्पॉट पहुंचे जैसे लोकेशन ना तो मैरिज पार्टी ये जब हो जैसे ठीक दो बजे से स्टार्ट हो तो सही था कि भी नीचे बारो जाएगी ना अपन की दिखाओ अपन खाना प्रोग्राम तो शुरू हो गया से सभी दर्जन कपल हुए से मैरिज पार्टी दर्जन ला हुए से तो सेटे रहो Thank you.
মা পিনি খাওয়ালে ল্যান্ডে বসে রে হামিলা প্লেট আমি খালা প্রোগ্রাম তো খতম হিদে তো আরো যাই যাই আছে অপাস ঘরতে হলে বে আলছি লাগে আছে পানি গিরা পড়া পানি গিরা আছে বস্তিলা বাপটিস চার্চ আছে আপনি খান যেন থাকিব হলে বি আমি আপনি দেখাবলে মন যাতো সেইটো চাবি চক্ষুবি লগা আর্মি গেম ট্রেনিং সেন্টার আর্মি লাইফ ট্রেনিং সেন্টার থাকাতো না আ ইমান ডাঙর আছে মজা তা খালনা জায়গা প্রায় বেঙ্ক বি খুলি কিনে আছে ভাবি এস বি আই বেঙ্ক আছে আর আই সি সি আই বেঙ্ক বি সব ইয়েতেই আছে তখন জায়গা দিয়ে না সব বেঙ্ক পি সব ইয়েতে খুলি কিনে রাখি লিছে তখন তো লাইফ তো এনজয় না ইমান মজা আর্মি লা লাইফ তো একদম ইমান মজা বলি জায়গাটো বেশি ডাঙর তখন রাখি কিনা আছে দে মজাই মজার জায়গা বি না একদম খতরনাক জায়গা আছে দে মজা আছে সেই দেখে আছে আপনি খান বি কিনা আছে জায়গাটো না মন ভাল কোটে কোটে হলে বি আর্মি খান পর বই জালা জগত একদম সাফা নিট এন্ড ক্লিন আর একদম ভাল হয়ে যায় না একদম সাবলে সুন্দর হয়ে যায় কি গো হলে বি উপায় নাই সাবি তাহান না মস্ত সুন্দর রব নেই না জায়গাটো বেশি ডাঙর ক্যাপচার করি আছে তখন তো দেই দিতে হলে ট্রেনিং সেন্টার আছে দিদি না সকবিলা ট্রেনিং সেন্টার আছে তখন বেশি ডাঙর ক্যাপচার করি আছে জায়গাটো মজা আছে বিয়া তো নয় ভাল আছে আমি বি পহিলা তো ভাবনা থাকছে আর্মি দিয়ে যাব কই না হলে বি কি করব মখান কপালি নাই আর্মি দিয়ে যাব পারব বলে না আর্মি দিয়ে যাব পারা নাই হলে বি ভাল লাগে আর্মি লা সার্ভিস বেশি সুন্দর সাজাই না রাখে দে নকব একদম সুন্দর সাজাই কিনা রাখে থাকে আর সাবি রাখে তো আপনি খান দেখে আছে ফার্স্ট পর লাস্ট তাক কিমান ডাঙর আছে আপনি খান দেখে আছে না এটা তো সব ভিজিট এগেন তাহান লাস্ট গেট ওয়েলকাম গেট লাও সরে না ফুলখাম খেতি এটি আছে সবে তুই লাস আছে মান ভাল লাগনে খুবই গেট দিয়ে বয়ে আছে সবি ওই না অল্প রেস্ট আছে আর দিন তো সবে তো উপরে উপর ফলে তো এই মান কালা পানি গিরু বলে আছে সবে পুরা কালা কালা এটি সার্টিফিকেট আছে সার্টিফিকেট এটি বিঙ্গা বাজার আছে রে বাজার বাজার সবে এটা মহান পুঁছুয়ালে আছে গর টাউন পুঁছুয়ালে আছে তুই লাস আছে সখবি তো ঠিক আছে আজি গার্নি মানে আছে
আর নেক্সট ব্লগ তেল করবো দেই।